फ्रेंड्स मैंने पैन ले लिया है। मैं इसमें अंदर देसी घी डालूंगी, 1 बड़ा चम्मच भर के देसी घी का। ये देसी घी अच्छे से गर्म हो गया है। अब मैं इसके अंदर डालूंगी करीबन बस 1 सवा चम्मच या 1 बड़ा चम्मच कह लीजिए बेसन का। इसे मैं अच्छे से मिला रही हूँ। सर्दियाँ दी बहुत ही टेस्टी, बहुत ही हेल्दी, बच्चों वास्ते बहुत ही चंगी डिश बना रही हूँ मैं। ਇਹ ਸਰਦੀਆਂ 'ਚ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਜ਼ੁਕਾਮ ਵਗੈਰਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਉਹਦੇ ਵਾਸਤੇ ਹੈਗੀ ਹੈ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਵੀ ਬਣਨਾ ਹੈ ਸਾਰਾ ਮੀਡੀਅਮ ਫਲੇਮ ਤੇ ਬਣਨਾ ਹੈ ਸਾਡਾ, ਬਿਲਕੁਲ ਧੀਮੀ ਗੈਸ ਤੇ ਮੈਂ ਧੀਰੇ ਹਲਕੇ ਹੱਥਾਂ ਨਾਲ ਇਹਨੂੰ ਹਿਲਾ ਰਹੀ ਹਾਂ। ਤੁਸੀਂ ਵੀ ਐਵੇਂ ਹੀ ਬਣਾਉਣਾ ਹੈ। ਇਹ ਦੁੱਧ ਨਾਲ ਵੀ ਬਣਾ ਸਕਦੇ ਹੋ ਤੇ ਪਾਣੀ ਨਾਲ ਵੀ। ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਅੱਜ ਦੁੱਧ ਨਾਲ ਬਣਾ ਕੇ ਵਿਖਾਵਾਂਗੀ। बिल्कुल भूरे रंग का हो गया। 1 चम्मच चीनी 1.5 चम्मच पाइए और आधा से पौना गिलास में दुध भिजवा रही हैं। साथ ये मेरा सीरा बनके बिल्कुल